जय सेवालाल, तम देख रे छो 7 टीवी गोर बंजारा, म तमार जादव सीनू नायक। आजेर ताजा खबर, आपणे गोर समाजेर भाई भिया उंदेन एक गुड न्यूज। काई करन कतो आपण घण दाड़ेर वाट देख रे ते, सेवादास मूवी कन्ना आवा, ये सेवादास मूवीर अपडेट कन्ना आवा करन केतानी। तो आजच सेवादास मूवीर ऑडियो लॉन्च छ अन टीजर भी आजच लॉन्च छ। तो ई सिनेमा कूरच काई न कजगोणी न तमने सेन समझे मा आवच केर बात, सेन अर्धम वेजाच। तो आज ये ऑडियो फंक्शनेन आपणे जातेर माई छ जकोण न मोटे मोटे मनक्या से आरे छ, IAS रेद, IPS रेद, सिनेमा इंडस्ट्री मा काम कररे जकोण मनक्या रेद, अजी कुण कुण ऑफिशियल छ को ज्यादा मनक्या, ये ऑफिशियल वाळे से आरे छ जे सारू आज तम भी सेवादास मूवी ऑडियो फंक्शनेन आणु कन केतानी मार 7 टीवी गोर बंजारा सामेती हार्टली welcome, हार्दिक स्वागत। तो देखो मार भाई भियाओ, आपणे गोर समाजेर माई भारी बजट ती आरो जकोण इदे सिनेमा, ये सिनेमार स्टोरी भी घण आच छ, सिनेमा सुपर रच, सिनेमा स्टोरी रेद, अजी असल बोर आयनी सिनेमा दिटे करन कतो सॉन्ग्स रेद, घणे आचे आचे सॉन्ग्स। तो ये सिनेमार कथा, स्क्रीन प्ले, दर्शकत्वम, हीरो जकोण न crazy star KPN Chauhan, गोर जीवन फेम। गोर जीवन सिनेमा कतरा हिट हुयो को, कतरा आचो छ को, तम से दिटे, तमने सेन मालम छ। तो वोती भी अजी भारी बजट ती घणो कतो घणो आचो सिनेमा छ इदे सेवादास। येर माई तेलुगु हीरो सुमन भी एक्टिंग करमेलो छ, भानुचंदर, अजी दूसरे दूसरे आचा आपण कलाश्री भिक्षु नायक भिया भी इदे ये सिनेमा माई छ केर बात। तो सिनेमा घणो आचो रच, तम सेवेन देखणो। अन आज मात्रम तम ऑडियो फंक्शन हरेक मनक्या आणु, पछ भिया आणु आणु करन केरो छी, कत आणु करन केतानी एक डाउट आती होणो। तो हैदराबादेर माई लकड़ी का पुल एतच रवींद्र भारती करन केतानी एक ऑडिटोरियम छ। तो ये रवींद्र भारतीर माई छ इदे cinema audio launch छ। तो ये फंक्शनेन हरेक मनक्या आणु कन केतानी म तो सेन स्वागत कररो छु। तो देखो, आज केपीएन चौहान, पछी येर सिनेमार जकोण न प्रोड्यूसर जकोण न विनोद रैना, इसलावत सीताराम, पछी बालू चौहान। पछी काई करन कतो, आज ये टीमेर भी घणे कतो घणे हार्ड वर्क छ, ये टीमेर रेद, इद हमार सरीके मीडिया वाळे। काई को आपण ठाले ठाले प्रचार कराचा। पण इना काई करा, करतेच रहणो, आपणेर धर्म उच। आपणे गोर समाजेर माई कत्ती भी काई हेरीच करन कतो सेती नांग दिकाळू छु मच। म कतो मच कोनी, अजी दूसरे दूसरे मीडिया वाळे छ। तो इदे हनु हम सेवेन दिकाळ रे, पछ दिकाळ रे जना हमने न पब्लिक भी से सपोर्ट करणु काई। तो पब्लिक तो से सपोर्ट कर रे, पण थोड़से थोड़से मनक्या जरा हमने भी हनु सपोर्ट करते जाए तो अजी आचे आचे दिकाळते राचा। आपणे समाजेर माई देखो प्रेजेंट काई काई चाल री हाल। एवढी चैत्रा, पछ चैत्रा का जकोणी ना 6 वर्षेरी बेटी, येना राजू का जको मनक्या येना खराब करन हनु करनाको। तो ये इश्यू पूरा आपण 7 टीवी गोर बंजारा काई, आपण सोशल मीडिया काई, येती अतरी भार आई, बापड़ी सीना उन काई को दस्से का न्यायम हुई करन केतानी लागी। उदेउ मनक्या जकोण ना, राजू का जको मनक्या नो ना इदे हनु हेगो। जेर पछ वजी आपणे गोर समाजेमा परभणी येत आपण एक छोरीन कुंवारी आपणे बायलेकीन जकोण ना, कुणन काई नको तीन मनक्या जको वन भी इद हनुच करना, जरा वत भी हनु करनाके। परभणीर माई देखो तो वत भी एकता है। चैत्रार विषयमा, चैत्रार इश्यूमा कु एक हुयो को, जुच परभणी भी हनुच एक वेतानी गोर शिकवाड़ीरो आपण संदेश भियार एक बोलेती सारी महाराष्ट्रार लोक से आतानी पूरा परभणीमा आपण गोरमाटीर एक पावर काई को दिकाळ नाके। हनुच जेर पछ इदे वेगी येर लारती अजी काई करन कतो रिसेंटली ये फॉरेस्ट डिपार्टमेंट वाळा जकोण ना आपणे गोरमाटीर खेत खेतारी से खणनाक रेते, खेत खेतारी से मोत्तम कब्जा कर लेना, उंदे खोस लेतानी उंदे झाड़ घालेरो यू कर रेते। आपण सोशल मीडिया, आपण 7 टीवी भी माध्यमेती जकोण ना, वो तो इदे हनु वीडियो मीडियो घालतेस की जरा जेर जको काई को समोर बंचरेस। जेर पछ अजे कुटी हनुज फॉरेस्ट डिपार्टमेंट वाळा आपण गोर समाजेर मनक्या जकोण ना मालोत सीनू को जको मनक्या जकोण ना एवढी एल्लारेड्डी कन एक तांडो छ। येत तांडेर कनेसी एक रोडेन छोड़तानी एक 20 मीटर दूरेती जकोण ना एक घर भांद लिदिनो। घर करन कतो बिल्डिंग कोनी, खाली टीणेरो। काई को बाकी साकी करन भांदो जकोण ना ये टीणेर घरेन भी पटका नाकतानी इष्टम आवाजु सामान फेकेरो यू सकीदे फॉरेस्ट वाळे। ये भी आपणे न्यूजेर वड़ीती पूरा वायरल ही। वजे काई करन कतो एवढी पूना कच कोनी ना गाम, ये पूना माई भी आपण सेवालाल महाराजेर एक पुतळा बेसारे। कुण करन कतो राहुल चव्हाण। पछ ये वीडियो भी आपण घाले जना जकोण पूरा वायरल हेगी, सारी देशेन मालम हेगी। तो आज देखो, एक एक वीडियो इद हनु वेरेच, समाजेमा आतरी हालत, आतरी हकीकत हेरीच, पण इना हमसे दिखाते छा। हमनेन भी तम सेवेन देखतानी ना, हमार वीडियो शेयर करतानी ना सपोर्ट कररे छो, हनु सपोर्ट करते जाए तो अजी आंग आछे आछे दिखाड़। पछ भिया ये न्यूज दिखाड़रो छी, पछ गोरमाटी मा आपणे कल्चर बारे मा काई दिखाड़रो छी काई कतो से दिखाड़रो छी। सांभळो अजी, आपणे गोरमाटी मा शीतला रेद, तीज रेद, पछी कुणसी भी फेस्टिवल रेद, से दिखाड़रो। कालेन एवढी फकीर टेक्या करन केतानी ना घटकेसर मेडचल डिस्ट्रिक्ट येत भी कालेन गुडीर पूजा हेती, मुड़ो वार्षिकोत्सव। तो ये वार्षिकोत्सव ना मैं भी जातानी ना पूरा लाइव कवरेज दिनो। तो आज पछ भिया आपणे गोरमाटी सांप्रदाय प्रकारंगा जुने जुने गीत वो दिखाड़ो, से दिखाड़ो, से देखो यूट्यूब मा खोळ खोळन देखो, पूरा तमने न कतराई दाड़ देखो तो भी ये वीडियो काई खुटेनी केर वात। भगवानेर आशीर्वाद छो। पछ रामराव महाराजेर आशीर्वादेती छ प्रेजेंट इदे अत्रा पूर्तिका दिखाड़रो छु। बापू मन आशीर्वाद दिनो। इदे हैदराबादे मा रेद, पौरादेवी मा रेद, मुंबई मा रेद, जी दिल्लीर मा रेद, दिल्लीर मा भी सेवालाल जयंतीर वणा इद हनु आशीर्वाद दिनो। तम सेवेन दिटो वीडियो मिडो। आज वरच बापुरच आशीर्वादेती इदे प्रेजेंट तो इद हनु चालरी छ। आज आपण छजतरी वात केरे छा, केनी काई गलत कोनी केरे, कुणसी पार्टीबाजीर झोली मच कोनी जारे आपण। तो इदे हनु चालरी छ। तो कालेन मैं भी गुडीर पूजा आयो से करन आये, यत फकीर टेक्या मा बापड़ा से वही भी मनक्या आचो पूजा मुजा करन, यत दुर्गादास महाराज आये, जी मोतीलाल महाराज आये, रामसिंग महाराज, ये वो से महाराज लोन आतानी ना वत भोग भंडार कार्यक्रम से किदे। तो इदे हनु शांतता, इदे हनु सेवे तांडेवाळे भळन जेर जकोण तमार तांडेर माई गुडी तो भी भंदालो, गुडी भंदालो जना गुडीर पूजा करते रो। आपण वर्षेन को मिनान को एक जणा गुडी कन जारे, पण दाड़ी दाड़ी कोनी जारे, बस दाड़ी दाड़ी जो जारे जकोण पुजारी रच वत, तो ये पुजारीर आचो बल्ला, ई तेल कत्ती लारो छ, और नारळ भोग लगारो छ, रव्वा नोन, ई ऊ घी कत्ती लारो छ, ये कोणा देखले तानी ना, जरा उंदेन भी काई को दसेक हेल्प करतो आचो रच करन केतानी ना, तो इदे मार भी रिक्वेस्ट। तो प्रेजेंट देखो तो हुजूराबादेर माई घण को तो घण हलचल चालरी छ, वत TRS अन BJP। कांग्रेसेर वडीती वेंकट कजोको मनक्या, ये भी जरा कंफर्म हेगो जुत छ। हैदराबादेम काई को रिसेंटली एक रैली काढते जकोण येर माई ये वेंकटेन मार दिने, जरा हॉस्पिटलेर पाल हेगो दसेक हॉस्पिटलेर। तो प्रेजेंट इदे हनु चालरी छ। पछ अब हुजूराबादेर माई कुण आज भिया करन कतो भगवानेर हातेम छो कुण आज, पण ईटेला राजेंद्र काई केरोच करन कतो, बंडी संजय काई केरोच करन कतो, 100% BJP confirm गा जीतच। ईटेला राजेंद्रेन जकोण ना इदई KCR हनु मोसंग किदोच, पार्टी माईती हनु यनु किदो, पण ये आज पार्टीन बलोपेतम किदो जकोण ना, आ सेपरेट गा तेलंगाणा आईच करन कतो मेन रीजन ईटेला राजेंद्र। पण ना आज ईटेला राजेंद्र हनु किदोच करन केतानी ना, आज वन पार्टी माईती हनु करनाको, मिनिस्टर पद हटानाको करन केतानी ना, पर नूना काई छ मीटिंगेर माई ये वन भांडे, वो येन भांडे, हनु पूरा टोटली देखो तो ईटेला राजेंद्र मात्रम 100% आवच करन केतानी केरेच। पण इना एवढी हरीश राव नन काई केरेच करन कतो BJP वाळे इदे हनु हनु करेच, तो इदे हनु माइनस ई छ, ऊ छ। आज केंद्र मा देखो तो इदे अतरा पेट्रोलेर रेट बढ़री, अतरा डीजलेर रेट बढ़री, हाँ। पछ ईटेला राजेंद्र जको हनु किदो, नु किदो, ना किदो, से काई काई को गणाए। पछ आज गणाए जकोण गणाए, एकच काई लागरी करन कतो पेट्रोलेर रेट, डीजलेर रेट। कालेन भी देखो, कंटिन्यू चार दाड़, चार दाड़ेती पेट्रोलेर रेट बढ़तोच छ। फर्स्ट दाड़ एक 20 पिसा काई को, 22 पिसा काई को, 25 पिसा, नो ना, दाड़ी दसेक दसेक, एक दाड़ अतरा, एक दाड़ अतरा, एक दाड़ अतरा, दाड़ी दाड़ी बढ़ाते छ इदे पेट्रोलेर रेट। पछ पेट्रोलेर रेट, डीजलेर रेट, अब काई करन कतो ये इलेक्शनेर मोमेंटम काई कम वच करन केरे, पण इना काई कम वेसरिक छेनी, हजी बढ़रो। अब सवार परम दसरा, श्रीशैलेमेर माई जकोण ना 7 तारीखेती दसरा उत्सव आलू। वत कत वतच कोनी, सारी देशेर माई अब दसरा उत्सव आलू स्टार्ट हेजाच। बतकम्मा जकोण ना 6 तारीखेती काई शुरुआत हेजाच। ऑलरेडी बतकम्मा जकोण ना तेलंगाणार माई जकोण ना ऑलरेडी साडी वेंटेर शुरुआत हेगीच। पछा ई साडी वेंटेर तो शुरुआत हेगीच बरोबरच। साडी वेंटरेच से फ्रीगा। एक MLA काई कच कलागो, तमनेन तमार घरेवाळो साडी दराय कोनी, तमार याडी बाप दराय कोनी, तमार सास ससर दराय कोनी, पण इना KCR देरोच। KCR तमार बाप छ, याडी बाप ऊच, सास ससर भी ऊच, धणी भी ऊच करन केतानी ना केनाको। असे भी MLA रच, कतसे कानी रेणो। कु वाते कररेच कांयी, अतरा डबडा मारच केसीआर तो, अब्बा, सांभाळी मायनी मन, एर याडरो कान बुर लेणो कांयी कन लागे। तो केर माई जरा हद्दू छ, वन हद्दू कतो एक ई कजो कोनी रच, कतरा केणु को वतराज केणु। अरे तू कतराई को कतोई तोन वतराज रकाडच, तोन कतरा काढणु को वतज रकाडच। तू जादानी भळू करन कतो तोन केसीआर भळे भी देनी तोन, ढे भी आये देनी तोन। पण इना अतरा अतरा येन पाडू करा उंचो। अब अतरा प्रति का पाडे करन कतो नेक्स्ट अजी MLA seat ticket देताना फरन अजी जीता। हनु करन केताना, अरे हनु केसीआर बारे मा हनु कतो। पण इना आज याडी बाप भी केसीआर कच, सास ससर भी केसीआर कच, धणी भी ईज कच। कसुरो धणी, कांयी, जरा देख लो। MLA जरा समाळा वाते करो तमार मुंडेन कंट्रोल। ये मल्लारेड्डी, ये मिनिस्टर, ये भी कना कांयी वाते करच को भी मालम रे। असे असे पैदा हेगेच ये TRS माई, ये MLA कांयी, MP कांयी, मिनिस्टर कांयी। पण थोड़सेक मनक्या जरा समोर छ, हनु केरो करन केन रीस मत करो, ई केरो जको म कोनी, पब्लिक केरो जको नी वात छ, पब्लिक केरो वात, ये पब्लिक भी मनच गजेरी आटो फोन कर करतानी। तो प्रेजेंट तो इदे हनु साड़ी वेंटरे छ, ये साड़ी लेन जाओ, कतो जाता MPP रेदा, MLA रेदा, ये वो कंटिन्यू साड़ी तो देरे छ, जरा साड़ी ले लो। पर साड़ी ले सारू हैदराबाद ती कांयी, दिल्ली ती कांयी, मुंबई ती कांयी, पूना ती, तम कत कत को कामेन जामेले जको मनक्या आता तानी ये साड़ी ले लो, ले लो। तम फ्लाइट बुक करो छो का, ट्रेन बुक करो छो का, तम कांयी स्लीपर बुक करो छो का, बस कांयी को कर जाने ना, तम साड़ी ले लेतानी अजी होटल ऊपर जाओ, 100 रुपया साड़ी सारू। कांयी छ, थोड़सेक मनक्या हनु कररेच, जे सारू म केरो छु। मन कांयी मालम छ, देखो, पब्लिक करा जकोण वात म केणो पड़च। तो प्रेजेंट तो तेलंगाणा मा इदे साड़ी वेंटरे छ। अब साड़ी सवार 5-6 तारीखे लगा दच, 6 तारीखे ती बतकम्मा शुरुआत हे जाच, बतकम्मा नाचच, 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 नाच नाचतानी ना आखिरी पर बतकम्मा ले जातानी ना तळायम घाल देतानी डिगरा। पण तळायम देखणो बतकम्मा रंगे रंगे फूल, कलर कलर बतकम्मा, ई उ देखो तो ब्यूटीफुल दिखास। बस भिया बतकम्मान अतरा सिरारो छी, आपणे गोरमाटीम करेनी का? ये बतकम्मा ती कांयी, कुणसी भी कांयी, बोनाले ती कांयी, सेती मोटो फेस्टिवल आपणे गोरमाटीरो तीज, तीजेर फेस्टिवल रोणा देखो ये होणा। ये बतकम्मा पाड़े तानी नाचू करच, बतकम्मा हेट गुंप का भेट मेल दे तानी राउंड का नाचू करे, गिर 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 फरती। पण इना आपणे गोरमाटीरो तीज भी आज 9 दाड़ भूखी रेतानी, पवित्रंगा रेतानी करच आपणेरी बाई लेकी। आखिरी दाड़ अंगरंग वैभवंगा, मामूलगा कोनी, नाचते, कूदते, रमते, रोते, ले जातानी तळा माई हनु ई करच। तो आपणे तीजेर बारे माई दुसरे कच के केनी, आपणे तीजेर बारे मा दुसरे कोई दिकाळच के दिकाळेनी, कसेन करन को तो आपणे आपण दिकाळेनो। कांयी को नानकी चॅनल मार, 7 TV गोर बंजारा, यूट्यूब, फरू करू छु, एंडेर नहीं, प्रोग्रामे करू छु, मार मा खालेन गच्चप डिग्री। तो इदे हनु दिकाळरो छु, अब तम तो से देख रे छो पण न खालबिली हनु केरो करन मन रीस मत करो, तम हनु सपोर्ट करते जाए तो अजी अच्छे अच्छे प्रोग्राम से कर करन दिकाळू छु। प्रेजेंट मात्रम इदे हनु चालरी छ। अभी बतकम्मार साड़ी देरे करन केतानी सवार हुजूराबादेर माई, ए तोन साड़ी दिने कोनी का? दलिता बंधु देरे छ, दलिता बंधु को जो कोनी ना, आपणे गोरमाटी वाळेन कसेन देरे कोनी कन केतानी कोई एक मनक्या जातानी पूछ रेस के? BC वाळेन कसेन देरे कोनी, अजी दुसरे दुसरे कसेन देरे कोनी, नुना कन केतानी शर्मिला कांयी ये वो से लड़ाई माररे छ। पछ गिरिजन बंधु देणु करन केतानी ना, एक पावरफुल कैंडिडेट आपणे गोरमाटीर माई छ के? छ करन कतो मन केदो, जातानी नु, जनाज म इंटरव्यू लेलू छु। जनाज पब्लिसिटी करनाकू, जनाज दिखावतो तमेन। अरे गोरमाटीर बारे मा इदा हनु लड़ाई माररो छ, आपणे गोरमाटीर मोटो मनक्या, तम सेवेन भियान सपोर्ट करो, एनच CM करो करन केतानी ना, एनच MLA करो करन केतानी ना, कुछ म जान फ्री प्रचारम करू छु। मन पेट्रोलेन भी नहीं दिने तो नहीं दिने। पण इना एक मनक्या रेणु आपणे गोरमाटीर माई। नाव छ अन कांयी नको। आपणे गोरमाटीर अतरा मेजॉरिटी छ, अतरा मनक्या छ, 12 करोड़ छ, 13 करोड़ छ, 14 करोड़ भी छ करन केतानी केव करच। ये 13-14 करोड़ मनक्या एक वेतानी आंग आया करन कतो पूरज देखो। सिख समाज, आपणे गोरमाटी वाळे सिख समाजेम कतराई को मनक्या भळगे छ। क्रिश्चियनेम तो पर जाय दो, क्रिश्चियन तो पर, पण एक सिख करन कतो चालच आपणे। लकीशा बंजारा भी केमा चुको आपणे मालम। असो लकीशा बंजारा। तो हनु ये सिख समाजे वाळे अन आपणे गोरमाटी समाजे वाळे ये दोई हेगे करन कतो आज गवर्नमेंट पूरा आपणे हाते मा रच इदानु। तो कन्ना एक वचन कांयी नको। वेनी कन लागच। तो प्रेजेंट इलेक्शनेर मोमेंट ई डपड़ा मारो, ऊ डपड़ा, एर ई मारो, ओर ऊ मारो, जेर डपड़ा जो मार लीधे, आखिरी पर एकेन एक लड़ाई मार लीधे ने। आज भाई भाई, एक भाईन जकोण बीजेपी देनाकी, एक भाईन जकोण टीआरएस को काई को देनाकी, नहीं तो कांग्रेस देनाकी। ये भाई भाई माई लड़ाई घालेर प्रयत्न कररे छ। जे सारू फर्स्ट भाईपणा एक होणो, जेर पच सारी देशेर गोरमाटी एक होणो। पण इना जरा हंगार घालेर मत करो। भवानीपुर करन केतानी पश्चिम बंगालेर माई यत काई मामूल कोनी, तग्गाफोर चाली बीजेपी अन टीएमसी, तृणमूल कांग्रेस काई को, ये ममता बनर्जी। तो रिसेंटली जना अगस्त टाइम को काई को जना इलेक्शन से ही थी। तो ये इलेक्शनेर माई जकोण ना ममता बनर्जी हारगी। तो हारगी जकोण हारगी, जको जना काई हेगी करन कतो, वन कुई को करन केतानी ना, कतो 6 महीना ये वन सीएम करनाके केरवात, मुख्यमंत्री करनाके। जकोण ना करनाके, जकोण ना करनाके, पच ई करनाके जकोण असल जीती कोनी, जीती कोनी तो भी वन सीएम करनाके, प्रमाण स्वीकारम करनाकी, से करनाकी। जेर पच 6 महीनार माई फरन अजी कति को एक एमएलए का हुबरतानी ना, जीततानी ना, ईर तोच वन ईरच, नहीं तो ना काई रेनी करन केतानी ना केनाके ते। और नंदीग्राम, नंदीग्रामेर माई ई हारगी, बीजेपी पार्टी वड़ीती ई हारगी एर पोटी। जकोण ना अब भवानीपुरेर माई काल 30 तारीखेर का इलेक्शन ही, इलेक्शन ही तो कालेन काउंटिंग ही, काउंटिंगेर माई कालेन ममता बनर्जी विन हेगीच। तो congratulation, heartily congratulation, all the best. अजी आचो चला तार देशेर। एक लेडीज लेडीज राज कररी छ। तो देखो काई काई मामूल टैलेंट तो वरा। फर्स्ट हारगी जकोण ना, 6 महीना माई अजी कुई करन जीतनो। तो जीतनो करन, असल ऊ जना ओर एक्सीडेंट हेगी ती, काई समथिंग टांगेन जरा मार लागी ती। ऊ लंगड़ी टांग लेलेन, अतरी लांब पट्टी भाल लेतानी, हनु टांग मेल देतानी नच प्रचार कीदी ती घणे प्रचारे मा। पण इना बापड़ीसी विन हेगीच। तो विन हेगी तो अब ओर काम करनो। पण इना जरा देशेन जरा आचो डेवलप करा, तमार राष्ट्रमेन जरा आचो डेवलपमेंट कर भाई। तो ई हनु चालरी छ ना, वज्जेक हाट टॉपिक काई करन कतो तेलंगाणार माई समंता हीरोइन, नागा चैतन्य हीरो, ये दोई वाया कर लीदिने 3-4 वर्षेर हेट। जको वाया कर लीदिने, जकोण कर लीदिने, ये धणी गोणा दोई असलिंग बसनु काई आरामेती, कुणसा भगवान माररो। ये भी कमारी, वो भी कमारो। जेर पिसा जकोण कमारे, लक्ष करोड़ कोटल रुपयाल आस्ती इंदेन। एर बापेर काई, एर दादार काई, अतरी अतरी आस्ती। पछी आस्तीन लेलेन आराम रेणु कोनी। खालेतानी मस्ती मारे ये। दोई काई लड़ाई हेगी को, दोई डाइवर्स। तो ये डाइवर्स लेन कारण काई करन कतो, वन एक मेकअप करेवाळो रच एक। काई रचनी से मेंटेन काई से मेकअप फिकअप करेवाळो मोत्तम से जकोण ना, कॉस्ट्यूम से वो से करन कतो जकोण ना, वो मनक्या जकोण ना, काई से ओर फोटो भी अजी काई करन कतो, अब वो हनु मे ई करा जना, काई को दसे ये हेदा नो, जरा गड़बड़ गड़बड़ हेजाच होत। हनु वेगी होणो, नहीं तो ओर फोटो देखन का, काई को मोत्तानिकी ई डाइवर्स लेलदो। तो प्रेजेंट देखो, ये डाइवर्स लेन कारण काई करन कतो, वज्जेक एक हीरोइन काई केरी करन कतो, ये डाइवर्स लेन मुख्य कारण कुण करन कतो, आमिर खान कतो हीरो। आमिर खान कसेन करन कतो, रिसेंटली जरा एक प्रोग्रामेम समथिंग काई को भळो तो कच ये नागा चैतन्यन। जकोण ना ओर बदलेर माई, ओर सलाह सूचना लेतानी, आमिर खानेर ईद सजेशन लेतानी ई डाइवर्स लीदो। वो हीरोइन केरी। कुई लीदो वेगी। हना ई हनु का जना जकोण अज्जेक हाट हाट टॉपिक काई करन कतो एक कुंडी डिग्री पढ़ मेली कच। वन कुणसी जॉब छेई काई छेई। कुणसी जॉब घालरे कोनी। ये जॉब आयनी पड़तो डिग्री पट्टा आवच नू ना करन केतानी जस्ट एक सोशल मीडिया मा एक 30 सेकंड काई को वाते करतानी ना छोड़ी ती ओपन गा। छोड़ी जकोण ना सारी सारी ठाम ठाम मोत्तम वायरल हेवोच। आज कति भी देख, घणे मनक्यार स्टेटसे मा, घणे मनक्यार फेसबुके मा, घणे मनक्यार यूट्यूब वाळे भी ओर घाल लीदे छ। कसेन करन कतो छ जतरी वाते की। काई की करन कतो, आज आपण कतराई पढ़तोई काई जॉबे आयनी, काई आयनी, खाली आपणेन एक पट्टा आवच। तो ये पट्टार काणी आपण पढ़नो पड़च, पण इना जॉबे बीबे काई आयनी। जेर बदलेर माई म काई किदी करन कतो चार भेंसी ले लीचू। तो ये तीन चार भेंसी ले लेतानी म भेंसी चरारी छू। दाड़ी परबाती एक 2-3 लीटर, सांझे एक 2-3 लीटर पूरा दूध दच। अन दाड़ी 300 रुपया केवड़ी जायनी, म भेंसी चरानच बंचो छू करन केतानी face to face केनाकी ऊ कुंडी। तो ई वीडियो वायरल हेगो। ई देखतानी ना येन शरम आणो। येन कतो केन को तमनेन मालम आणो। वनच। तू केलो रोज येनच। तो प्रेजेंट मात्रम इते ई हनु चालू। ई हनु का चाली कजना वजेक हाट हाट काई करन कतो शाहरुख खानेर बेटा। ये जकोण ना कतको पब्बे मा रेस्टोरेंटेम कतको जातानी ना धूमधाम कररे कच। तो ये ड्रग्स केसे मा हाता गे, दान अरेस्ट करनाके कच। ये खालेतानी ना कांई मोटे मोटे हीरे उंदेर, कांई मोटे मोटे कांई रेच अधिकारुलु उंदेर बेटबेटा पंडिता पुत्रा परमा सुंठा करन केताना आपण नानकेपणे मा सांभळते। तो कलेक्टरेर बेटा कलेक्टर वेनी, अन कांईच छपरासीर बेटा छपरासी वेनी, कसेन करन कतो छपरासीर बेटा मोटो वच। कलेक्टर बेटा कलेक्टर वेनी, कसेन करन कतो आजो खाले पिलेन उंदेन भादा कदो को मालम रेनी, सको नानकी मोटी करच। अब डॉक्टरेर बेटा डॉक्टर तो वच को कोनी को गारंटी छेई, पण 100 म 1 मनक्या तो वच, 100 म 10 मनक्या तो वच। प्रेजेंट मात्रम इदे हनु छ। तो प्रेजेंट तो इदे कांई ऐसे देखते छा अन तमनेन म दिखातो छु। अब नेक्स्ट कोरोना आई छ, अब कोरोनार बारे माई आंध्रा मा corona positive cases देखो तो काल एक दाड़ेर माई 765 अन कोरोना ती जकोणी ना नौ मनक्या मरगे छ। आपणे इंडिया मा corona positive cases देखो तो काल एकच दाड़ेर माई 22,842, 244 मनक्या जकोण ना ये कोरोना ती मरगे छ केर वात। जेर सारू कुणसी फंक्शन रेद, कुणसी मीटिंग रेद, कुणसी सभा रेद, कुणसी इलेक्शन पॉलिटिकल मा केवढी फरत होई, जे जको जाग्रता घाले रो, मास्क घाले जाओ, social distance व्यवस्था मेंटेन करो, बगड़ी बिगड़ी भरेर प्रयत्न मत करो, शेक हैंड में गाड़ देर। तो प्रेजेंट तो इदे ये हनु छ, येर साथो साथ उजे कांई छ करन कतो कालेना नवीपेट कच एवढी निजामाबादे कन CRPF मा जॉब कररो जको एक मनक्या, गोवर्धन एर नाम, 28 वर्षरो, ई कालेना मरगो छ केर वात। कांई करा इदे हनु मरण करके निजामाबाद जिल्लार माई जकोण, निजामाबादेर माई जकोण ना कालेना एक मनक्यान जकोण RTC बस उठी खतम एक्सीडेंट। कत रोड दाटेन जारो को, एवढी रोडी लंगेन जारो को कांई को। जको, न तो एरी कत जारो को, जको, येना बसेवाळो ठोक नाको, मरण डगर गो, एर नाम साइलू, 35 वर्षरो, इदे ई मनक्या केर वात। इदे हनु मरगो। ई हनु मरगो इदरा, येच नंदीपेटेर माई जकोण ना, निजामाबाद नंदीपेटेर माई जकोण ना, बगले मा गोदावरी जारी, गोदावरी मा देखो तो पाणी मस्त काळो भुर, एकदम ब्यूटीफुल, घणो को तो घणो आचो, खतम। एक घणा डूबन निकले करन कतो मैला पीला पाप माप से धोरा जाच। अतरा आचो पाणी जारो छ करन केताना, मते बरी ती धांडे धांडे जाताना, हांगोळे किदे। किदे जकोण किदे गच बार आणू कांई। इंदन पेरनी आव तो माय जाणू, नहीं तो कसेन जाणू ये। तीन मनक्या गे गच, तीन माय ती दी पर मारलेन डगर गे, एकलेन कांई को बचाना गे गच। हनको दशक गटक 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 पाणी पीरो हनु। तो इदे हनु हेगी वात। जे सारू तम नंदीम जावो छो का, खळ्यान जावो छो का, समंदरेम जावो छो का, केवड़ी जावो छो, केवड़ी भी गे तो भी पणी ना, तम जरा सेफ्टी गा जाओ, अने सेफ्टी गा आओ। पण खाली पीली तमने पेरनी, करन कतो डुमकी आव तो छ, माय डुबो, नहीं तो मत डुबो, गच बार पाणी छणका मार लेता ना, बार गच डिगरा। ई स्थानाल, ऊ स्नानाल, नून ना करते, डगरे हिंडत जे सारू, म तमने केरो छु, नहीं तो मन केर भी कांई इच्छे नी केर वात। मध्य प्रदेशेर माई कच, कालेना एक लेडीज, ई जकोण ना रात खाले ताणीन आराम से सोगी। सोगी जकोण सोगी। एक मनक्या कांई किदो कच, 45 वर्षरो, रमेश कच जको मनक्या, रमेश साकेत कच। ई जकोण ना, कांई साब येन कांई लागो छ न कांई नको, एकली छ करन को कांई को। धांडे धांड गोडा कूद ताणीना, कांई को चोरी ती ओर घरे मा गो। घरे मा जाताणीना खराब करेर प्रयत्न किदो, जबरी ती। अब दाड़ी किदो, अब कन्ना एदेरी को ना, दाड़ी किदो, मारो कच कांई को किदो। जकोण ना, हेट, बाजेर हेट को कांई को, अब एकली रचना कांई को जरा रचनी, खड़काटेर दातला रगच। जकोण ना, दातला लेताणीना, ये मनक्यारा, मोत्तम घलडानच काटनाकी, खतम। काटनाकी जकोण काटनाकी, गच्च बरी काई। म हनु काटनाकी छु करन केताणी धांडे धांडे जाताणी police station case घाल दिनी। मन हिदा हनु करता हनु सताय, सताय जना वर घलडानच काटनाकी छु सार, हनु करन केताणी केतेस की वो पोलीस वाळा जकोण येना पकड़ताणीना अरेस्ट किदे कोनी पणी ना, ले जाताणी हॉस्पिटलेम घालेस। अब हॉस्पिटलेर माई, अब कांई वो पकड़ेस करन कतो अरेस्ट हेटच, जाताणी हॉस्पिटले मा ट्रीटमेंट लेरोस बापड़ा सो। कसेन गो हेणो, कसेन कटा लिदो हेणो। असे भी छ, ई आपण गोरमाटीर कोनी, आपण गोरमाटीर हनु करे। गोरमाटीर मनक्या घणे कतो घणे आचे। से आचे छ जना, म आची आची केव करू छु। इटलीर माई जकोण ना एक घोर विमान प्रमादम, गुबारेर कांई गिन कांई नको जकोण एक दी अंतरेर बिल्डिंग जाताणी ठोकनागी, आठ मनक्या स्पॉटे मा मरगे। तो दी अंतरेर बिल्डिंग एम कदना कतराकन मनक्या हेणो, कांई को केवड़ी गे हेणो ठाले ठाले। कतको कांई कामे मामे पर गे हेणो को कांई को। घरे मनक्या छेनी करन केन आचो आते की ज्यादा नहीं तो घणे मनक्या मर जाते, खाली आठ मनक्या आज मरेस। अजी थोड़ेसे मनक्या छोटे मोटे लागी छ, घर ये वो से डैमेज हेगी, बोले कार है फिर से डैमेज हेगी छ। येन हुग जना वोन कालेन दिल्लीर माई काई कच, एक एयरपोर्टेर माईती एक गुबार कच, गुबार जारी, के माई? ट्रॉलीर माई जारी। ट्रॉलीर माई कु जारी करन कतो। अब जून वेगी जना वेचनाकच पाता इन पा सामान। जना ट्रॉलीम को, केन को लारी, जून लारी, काई को रच नी, वो खिचेरी। गणपति पाड़ा जना, मोटे मोटे गणपति पाड़ा जना लारी रे देखला। वो भांडी ठुंडी लारी। उंदेर बगले मा काई रेनी पणी हनु मेल दच। तो उसी मा जारी कच, ले जारे, ले जा जकोण। अब कति भी काई सिटीर माई मोटे मोटे फ्लाईओवर रच, कतरा हाइट रच को वतरा रच, पण वती ज्यादा रेनी काई। अब कुणसी व्हेकल ओर हाइट रच, वो हाइटेन तगट्टु रच। पण ना, अब ये लारी रच हाइटेन काई को गणतीम किदे, माप लेतानी हनु आवडा मोटो ब्रिज बांधे, जकोण ना, अब ये गुबार जातेस की, अब ओर हाइटेन करेक्ट ये ही कोनी, कन केताना हेट हपगी। अब कुकाड़ाचन काई नको मालम छेनी। इदे हनु हनु चालू करच केरो वात। काले मध्य प्रदेशेर माई जबलपुर करन केतानी एक जिल्ला, एक ऑटो ड्राइवर, काई को बाकी सगी को, काई को कति को 1 लाख रुपया ले जारो कच। दस्तीम विटलेन मेल मलो को 30 मार्ग आणला। जकोण ना ट्रैफिक जाम कच फुल्लु, ट्रैफिक जाम छ जना, ई काई किदो करन कतो, बगले मा ऑटो थमाड़ दिनो, ऑटो थमाड़ दिनो जकोण ट्रैफिक जाम मा ऑटो न थमाड़ेन काई, पूरा ओपन रच नी। अब धांटी धांटी आई कोती, काई छको खायर करन केतानी चित्र मा दस्ती मा वीट मेले करन केतानी ना, ले लेतानी ना, काई किदी करन कतो, वचकळगी। वचकळगी तो खतम, वो दस्ती हनु मुंडेम को, हातेम को, पकड़ेन जा। पकड़ेन जा जना, अब पिसार गट्टा गच्च बसगे, मोत्तम विच्चलविडिगा इष्टमाजु से वड़गे पिसा। जमेर पाल, ओर माई 56,000 रुपया काई हताय कच, बाकीर पिसा से, इदे हनु डगरगे केर वात। जे सारू, ये कोती ती काई, वांदरी ती, हनु ते ती जरा जाग्रतगा रे करन कतो, जरा आपणेर जाग्रत आपण रेणु। येर साथोसाथ, उजे काई करन कतो, अब प्रेजेंट ट्रेंड मा चालरी छ बिग बॉस 5। तो ये बिग बॉस 5 माई जकोण ना रिसेंटली काल थावरे दाड़ा अन दितवारे दाड़ा नागार्जुन आतानी ना एलिमिनेशन करू करच केर वात। तो एलिमिनेशन मा जकोण ना रवि, प्रिया, सन्नी, काजल, ये से सेफ हेगे। जेर पच अजी काल दितवारे दाड़ा जकोण ना श्री, लोबो, एनी मास्टर, ये से एलिमिनेशन वेते नटराज मास्टर। तो येर माईती जकोण ना, ये लिस्टेर माईती जकोण ना, काले ना नटराज मास्टर मात्रम काल एलिमिनेशन हेगो छ। कतो अब बिग बॉसेर माईती निकळगो केर, काणा केवन। कसेन करन कतो रिसेंटली रविन एक वात के दिनो तो गुंटा नक्का को काई को करन हनु एक वात। येर बदले मा जरा काई अब एकेन एक भांडलच, एकेन एक काई को मोत्तम ये गेमे देखो तो घणे क्रिटिकल गेम से रच ये बिग बॉसेर माई। तो बिग बॉसेर माईती काल नटराज मास्टर काले ना डगरगो छ केर वात, ओन एलिमिनेशन करनाके। तो अजी न्यूज़े देखो तो अजी घणी हेती थोड़से थोड़से काई क्रिकेटेर बारे मा अजी चार वाते हेती। पंजाबे पर जकोण ना RCB विजय साधिंच लेंदी छ, जीतगी छ केर वात। चंद्रबाबु नायडू जकोण ना वडी, अब कत बदवेलेर माई उप एन्निकल छ इलेक्शन से। तो ये इलेक्शनेर माई हम TDP पार्टीर वडी ती कोई पोटी करानी कन केनाके। जनसेना पवन कल्याण का हम भी कोई पोटी करानी कन केनाके। ये BJP वाळे काई केरेच करन कतो हम 100% पोटी कराचा। YSRCP र एक MLA र, तो ई MLA हांको हनु मरगो, मरगो करन केतानी ओर मिसेसेन, MLA र वाइफेन जकोण ना टिकट दिने, पच कांको एकग्रीवम करनाके तो आच रच नी, डायरेक्ट ओन हुबा रखना। ये BJP वाळे इद हनु कररेच, काई करा? BJP मा काई कोनी पणी ना, BJP अन YSRCP, ई YSRCP Congress पार्टी वाळा, जगन मोहन रेड्डी काई करन कतो, ऊपर दिल्लीम जातानी ना, मोदी सारेन, अमित शाहन, येन, ओन, नड्डान, पिड्डान, सेन, लड्डान भी भळू कर। पण ना, काई छ, ऊज BJP दे ये पर अजी मोटो ई कररीच केर वात। केंद्र मा से वरज पकड़णो पड़त, पण ना, हेट मात्रम इदे हनु ई रच केर वात। तो देखो, प्रेजेंट तो इदे हनु छ BJP party के मा काई कुणसी पार्टी बाजी मा काई वाते करो नी। बॉलीवुड नटुडु एक मनोज राजपेट करन केतानी ना, येर बाप कच RK Rajpayee. हाँ, राजपेयी कच। बाजपेयी, RK Bajpayee. तो ई RK Bajpayee करन केतानी ना 83 वर्षरो ई मनक्या जकोण ना काले ना मरगो छ। तो ई मरगो तो जरा ओर भी आत्मा शांति हेणो। वजह काई छ करन कतो कैंसर ती एक बाधा पड़रो कच नानक्या असो पापा जकोण ना वन मा हेल्प करूचु करन केतानी ना KTR Twitter म देखतानी ना जरा स्पंदिंचो छ। RTC बसे मा जर्नी करेवाळे मनक्या जरा जर्नी करतो जरा संभाळन, कसेन करन कतो तमार छाती फुट जाच अब। सवार दसरा डिगरे, लाड़ती दिवाळी डिगरे, लाड़ती संक्रांति। पण ना अब दसरा जकोण ना स्पेशल बसे घालरे छ, स्पेशल बसे घालरे तो 50% ज्यादा कच ticket, extra charges. अब 100 रुपया टिकट करन कतो ओर माई 50%, 50। तो हनु काई को 50% एक्स्ट्रा मनी ती, एक्स्ट्रा पिसा ती, अब एक्स्ट्रा बसे घालरे छ, कोई जर्नी करे वाले करो, कसेन करो तो petrol diesel rate बढ़गी छ काई, वोई भी कति कमावा बापड़ास। काई करा, केनी काई के तो काई मतलब छेनी। तो येच आजेर न्यूज, दाड़ीमार न्यूज देखरे छो, देखरे सपोर्ट करे सारू हर एक मनक्यान म धन्यवाद केतो हुयो। म तमार जादव सीनू नायक, जय सेवालाल।